अई, का दुख ला बताबे यार, रोज के तो घर के मन कहीं साग ला खान नहीं, के आलू भांटा रांधे, त काय रांधे, ये करे, वो करे, करे, तेकर सेती जात हूँ भाजी खोदे, टोरहूँ काबर रांधहूँ। ले बहिनी रखत हे, अब लेट होत हे मोला। SYK। जेती जाना हे तेती जा न भौजी, कैसे करथस वो? घुस जा ओती। मोला जान दे, भाजी टोरे जात हूँ मैं। हैं? काय कहे वो? भाजी टोरे जात हूँ, भाजी। भाजी टोरे ना आबे वो, भाजी टोरे ना आबे ना, मोरे गाँव के ओनहारी मा। निरंजन बाबा, मातु मांगे मंजन से कैसी हो? बाबा सबके कल्याण करे। भिक्षाम देहि। अब बाबा प्रणाम गा, बैठ, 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 अब्बड़ दिन में दिखत हस, बैठ। नहीं, नहीं यार, बैठे बैठे बढ़िया हो। मैं ह ना, आज मोर भिक्षा के दिन हरे, आज पूरा दक्षिणा भिक्षणा सब मांगा तो सबके कल्याण करे, पूरा गांव भर ला घूमे हुए, अभी नहीं रे, अभी जल्दी से दान पुण्य करके विदा दे दे। ले ना बाबा, तुम बाद आ जाबे, मैं नहाए खोरे नहीं होबे, कुरिया में नहीं खुसरे सकन, हम धान चाउर राखत हन, नहीं खुसरे, नहीं कर बैठ जा, फेर आबे ना तो फेर दूहूँ तोला। वैसे कैसे बनही? मतलब वैसे कैसे बनही? मतलब फेर ओती जाहूँ, फेर एती आहूँ, दुबारा पूरा गाँव वाला खुसरे भाई, मालकिन कन देख लगे कोई। कोई होई ते देवा दे ना भाई, भिक्षा का बात है? हाँ, हाँ। ए भैरा, ए बाबा ला धान दे तो। कोन ला धान दे? ए बाबा ला कुरिया में धान हे तेला दे दे। हैं? काय कहे वो? ओ भैरा, ए बाबा ला ना कुरिया में धान हे तेला दे दे। हाँ, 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 हाँ। मैं कन भाजी टोर के आत हूँ। भाई बाबा, ए दे मैं भाजी टोर के आत हूँ, दाई। का जानन दाई, कइसे करथे रोगही रोगहा मन ह? का भाजी पाला म का मूत ला पला रथे, का पानी पला रथे, अतना रेट लगा रथे। के कन बइहे ल दिही वो? हे भगवान, अब के कन ला दिही भाजी ला? एक साग के घलो नोही, तीन चार झन में। भैरा चुप बइठे, कोन आवाज करत दई? हे भगवान, ऐसी तैसी हाथ तो भस्म करके रख दूँ मैं। हाँ, कहाँ रे? हे भगवान, तेरे का बाबा कैसे डरवा रहे हो? मैं का डरवा दूँ? मोला तो ये ढोक ले कर डाले थे, का बात में गुस्सा होता था? अब हमर कुने का कर रहते हैं? आज तो नहीं बाटे बाबा का तपस्या भंग, तपस्या नहीं मतलब, ए भंग करके रख दे। कहाँ है औरत तो भस्म करके? मोला का पूछा था? ओला पूछ, ओला मूर्ख बालक ला पूछ। और का होगे भैरा? हैं? का होगे बाबा, कैसे कहा तेरा बता? कुरिया म धान दे केहे, तो धान दे रहे हूँ, का कर रहे हूँ? हे भगवान, हे भगवान, अंत तंत सुनता, धान दे केहे हूँ, धान, बीजा वाला धान दे हूँ, धान दे रहे बेचारा ला। ले बाबा, माफ कर देगा बेचारा लइका। आज तो नहीं माटे मोर हाथ से, तो मुत्तु के काल आ गया। ए बाबा, बाबा, नहीं, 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 बस, बस, मत कर बाबा, वो लइका आदमी है बेचारा, माफ, माफ कर दे, अंत कभी तंत सुनते, भैरा ले ना बाबा, धान दे। ए भैरा, वो धान दे फेर। धान, धान नहीं लो मैं, धान में फेर अंदर में धान दीता। मैं पैसा लूँ, पैसा, पैसा दे मोला। पैसा कहाँ का? भैरा तोर का पैसा है का? हैं? वो बाबू दीही में कर नहाए जात होगा, बड़ खुश भोसड़ी असन लागत हे मोला। हैं? ए, मत करते हा। जाओ नहा के, मैं देख लूँ, कल पैसा उगला था। अब मतलब मैं चल दूँ दक्षिणा लेके। हाँ, ले लेबे। ए भैरा, ज्यादा मत देबे, 10-20 रुपया देबे, हैं? 10 का मैं 100 का 1000 लूँगा, कर से बदला लेकर आऊँ अभी। ले बाबा, दिए हो। अलख निरंजन, अलख निरंजन, बाबा माखुर मांगे न वंचन। दे बेटा दक्षिणा दे। हैं? अरे पैसा, दक्षिणा, दक्षिणा। हैं? अलख निरंजन। अलख निरंजन, मूर्ख बालक। दिमाग का पैसा दो। दे मोर पैसा। आई, साबुन ला तो मारे कस भुला गए, काम ना हम मुड़ी गले। ददा, ओकर पैसा लूटत हस तेहा। हे भगवान, दान दक्षिणा के चक्कर में तेहा ओला एक झन आदमी के घर में लूटत हस। ए, बचाओ, कोई बचाओ। ए माता, चिल्ला मत, चिल्ला मत। अरे मोर पैसा हरे, त धरत रहिस हे। चुप कर, कैसे करत हस तेहा, ओकर ले चोरात हस, मैं देखत मोर आँखी ले। भगवान, ए बाबा मन चोर चोर बन जात हे अब तो। अरे मतलब समझ तो, पहले बात ला समझ। चुप, चुप, चुप। चुप। अरे मैं का कहत हँव? अरे पहले हे भगवान, ओकर पैसा लूट डारे रहिस हे। हाय बाबा, ढोंगही कतर के मन इसने आके। ते बने पैसा रखे कर। हाँ? बने पैसा ला धर के रखे कर कथों का, भैरा सुनस न दुनस। तिही राख साले भाई, ये धर। दे मोला। मालकिन, मोर पैसा। ए, गाँव वाला हो। अरे, बाबा के दिन बहुत बुरा चलत हे, का बताओ यार। अरे, तोर ऐसे, अरे बाबा प्रणाम, देख ताक के चल ना बाबा, कैसे चलत हे सर, ऐसे भी दिन खराब चलत हे अपन मन के। अरे दिन तो बाबा के बुरा चलत हे। अरे का होगे बाबा, इतना तनक नहीं पर फाटक छोर का बा होत हस? का बताऊं तोला, वो जो भैरा हवे ना, वो वैसे वैसे मोर साथ। अच्छा, तो 10,000। अब वो मोर पैसा ला मैं किसनो करके ले लूं। अरे घर घर में जाके पूरा ठग ठुक मैं 500-500 रुपये मांग के जुगाड़ के 10-15 हजार सकले रहे, स्कूटी बाइक घूमूं, मैं भिक्षा मांगूं कहिके। लेकिन पानी खवा दे भाटो मोला, पानी खवा सेम रिंगटोन मोरो मोबाइल में हाबू, सेम सेम। पानी खवा दे भाटो। हाँ, मोला भी पसंद, तेकर सेती रखे हूँ रिंगटोन ला। आज ही ले हूँ, नया ले हूँ। ले चल बेटा, मैं जावत हूँ रे। हाँ, हाँ, चलो, चलो, बिल्कुल चलो। हाँ। आज तो मोर पूरा दिन खराब हे। ए, रख निरंजन, बाबा माखुर मांगे मंजान। अब का करो, शांत रह बेटा, शांत रह। तोला बाद में देखूं ना, साले चोट्टा, अगर मिल गइस ना, तो कान खड़ कर दूं तोर। पहले तो भैरा से निपटा। आज तो बहुत लंबा हाथ मारा। हाँ, बहुत लंबा हाथ मारा है बेटा, अब ये मेरा हो गया। अरे, बहुत मेहनत करे हूँ भाई, ओकर। और मोर 2000 ला कब देबे? 2000 जल्दी दे दूं, जल्दी दे दूं, बस। कब? मतलब ना, ये तो बहुत करके चलत मालिक, कहाँ तो कुछ। अरे, मैं कुछ नहीं जाना, मोला जल्दी चाहिए मोर 2000। बस मोला 2 दिन के टाइम दे। दो का? मैं ना चार दूं, चार। 4 दिन? चार नहीं, 4 घंटा। घंटा वो तो कम हो जात ना। अगर मैं कुछ नहीं जाना, अगर 4 घंटे में तैं नहीं लाबे ना, तो तोर गोड़ हाथ तोड़ के तोला मार दूं। 4 घंटा बहुत कम टाइम है यार। मैं कुछ नहीं जाना, मोला मोर पैसा चाहिए। अरे चोर चोर तो हरन यार, मोर दिन थोड़ा सा खराब चले, थोड़ा सा निपटा लेना भाई, कुछ दिन में दे दूं यार। हाँ, चोर चोर भाई भाई, तहूँ कसाई महूँ कसाई, लेकिन ना मैं उधारी नहीं करंव, चोरी करथंव। कसाई है तो मोरे गला काटबे का मालिक? कुछ कर। आज मोर पास एक ठो अच्छा नोट मिले है। नोट मतलब सूत्र से पता चले है। का? 10,000 मिलने वाला है मोला। 10,000? ते 2000 चाहिए ना तोला? हाँ, 2000। अगर मोर साथ देबे ना, तोला पाँच दूं। सही में? 5000। काम पता का है? मोला काम वाम से मतलब नहीं है, मोला 5000 चाहिए। तो ठीक है, मोर साथ बता दे। हाँ, देहूँ मैं। चल, 5000 देवा तब। ए भैरा, देखा तो सुता इच्छा रे। मैं कन खेत ले आत हूँ, और तो पैसा कुरिया में रख दे हो ना। सूत कहीं कर। अच्छा, तो पैसा कुरिया में है। मतलब पैसा कुरिया में है, खोजे बर आसानी होही। सही है। पैसा चाहिए ना तोला? चाहिए। तो फिर धावा बोल देन। बोल देथन। रुक, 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 रुक। असने जाबो तो कोई पहचानदार ही। और मैं ना तोर साथ चोरी के चक्कर में पकड़ाना नहीं चाहूँ। मैं बड़े हाथ मारथंव। एक काम कर, ये धर, पहन। ये सही है। यही मौका है। ते कैसे मोले पहली आगे बे? हैं? अतना लग रही साले पैसा बर ते हा। मिलिस कि नहीं मिलिस? चल खोज। अलख निरंजन, ये कोन आके मोला मारत हे, पीटत हे, समझ नहीं आत हे। निकलना चाहिए यहाँ से। कहाँ जात हस? पैसा मिल गे? चल जा ऊपर, ऊपर मैं जा। अलख निरंजन, ये मन कोन आगे? कुरिया म जाबे तेती जाथे, एती निकलबे तेती आथे। यहाँ से जल्दी निकलना ही भलाई हे। फटाक से खोजथों, पैसा निकालथों फिर। कैसे पैसा मिलिस? ए साले डरवा दे रहेस। बने खोज। मोला का पूछत हस, तें पहली खोजत रहेस। अरे 5000 के सवाल हे, जल्दी कर। एक काम कर, इहाँ मैं खोजत हूँ, तें वो रूम में खोज। ठीक है, मैं जाता हूँ। माखुर खाय खाय भात नहीं बोल के माखुर लगे तक करो कथों। कतेक मरा कुरिया म छोड़े हूँ, भगवान हे। तू खोजे क्यों भागत हस? साले, तैं तो मोला उहाँ ले इहाँ भेजेस का? मोर पहले पहुँच गे इहाँ। चल जा ऊपर खोज। साले ह सब पैसा ल धरूं कहात हे। ओकर पहले मैं खोजूं, अब मैं हमरो पैसा ल अकेला सब ल धरूं। अलख निरंजन, ये आदमी मन कोन हर कथे, जब भी आथे, अब भी मारथे। एक काम करथों, पैसा रांध भाड़ में जाए और मैं इहाँ जान बचा के निकलथों दादा। फेर दरवाजा को खुला कर दे, सामान वामान ना आवे। भौजी थोड़ी दिमाग खराब करके रखथे। अपन ह खोल दे रही है, कुकुर ना करके कइसे भागत हे? भैरा जाग गे। सही में? जितना जल्दी यहाँ से निकले लागे हमन ला। अरे मैं नहीं रहा भैया, तोर चक्कर में पकड़ा जहूँ मैं। अबे 10,000, 5,000, एक 10,000। चल, चल, जल्दी। मोला नहीं लागे भैया पैसा, नहीं चुराना है मोला। कैसे चोरा यार? नहीं भैया, तैं मोला 2000 दे, बस मैं जात हूँ। निकल, निकल, साले चोर, निकल। साला, मोला धक्का देथे। फेर दरवाजा कोन खोले का? दिमाग खराब कर दे, कुकुर भी नहीं तो कहीं से नहीं आए, लेकिन दिमाग खराब कर दे। तेरा का कपार बड़ी चढ़प ले देता रहत का भैरा। कहीं कुकुर भी थोरे घुसार डारे हे, हैं? कहीं कुकुर बिलई ला थोरे घर में घुसार डारे कहात रहे हों का? भैरा का तर के? कैसे कुकुर बिलई घुसार जाही? मोर रहत ले उघरा होथे, तेकर सेती बार बार बंद करत रहे हों। मोर रहत ले माछी घलो नहीं घुसर, माछी, माछी। घुस मोला चोर कोन बोले बारे। घुस चल, घुस। खाए के, आ भाई। यहू रोगहा सोसाइटी वाला मन कब दिही ते चाउर उर ला हे, केते बोरी में राखे हों कथों। केते चाउर हे। हे भगवान, कहाँ के चोरा ढोरा मन खुसर गे रहिसे? ए भैरा, देखे कोन चोरहा ढोरहा मन खुसर गे रहिसे। कहीं ला चोरा चोरी नइ डारिस होही। इधर दूसरा बोरी मन के चाउर ला देखथों दादा। अरे निरंजन! ए बाबा, कहाँ हे? फेर कुरिया खुसर गे हे। कइसे करथस भैरा तेहा? दू दू झन चोर ला खुसरवा डारस घर में, कहीं कहीं चोरा लिस होही ता? हैं? दू दू झन चोर ला कइसे खुसरा डारे कहात हों? का पता भौजी, मैं सुते रहेंव, ततका जान खुसर खुसरी गे होही। लेकिन मोर उठे के बाद एक ठन चांटी घलो खुसर गे, त मोर नाम बदल देबो, वो नाम बदल देबो। ये साला डोकरी बिलई के पैसे लुका दे। देख ले लोग, हाँ? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आप मन कथो नहीं कि बहुत जल्दी जल्दी वीडियो लाए कर, तो दे बीच वीडियो ला रहे, फिर जल्दी से ला दे वहाँ पर अलवा जलवा वीडियो लेके आए हों। तो आशा करता हूँ आप सब झन ला पसंद आइस होही, अलवा जलवा रहिसे। अउ अगर थोड़ा भी पसंद आइस होही अउ कॉन्सेप्ट कुछ समझ आइस होही तो बिल्कुल एक ठो लाइक कर दो, और मोर चैनल ला जेमन नया हव ते मन सब्सक्राइब कर दो, और सब उतन शेयर कर दो ताकि सब कोई हंस सके। तो बस मया बनाए रहू और अइसने वीडियो फिर आत रही अलवा जलवा। तब तक मया बनाए रहू, जय जोहार, जय छत्तीसगढ़।